परापूर्वकालंनिसें बुद्धभूमि धकाः प्रसिद्ध जुयाच्वंगु देय् खः झी नेपाः देय्। विपश्वी सिखी, विश्वभू, क्रकुच्छन्द, कनकमुनि, काश्यप एवं बुद्ध बोधिसत्वपिनिगु धर्मकृति स्वरूप आःतक नं झी नेपाः देय्‌लय् सांस्कृतिक सम्पदा थिनाच्वंगु खने दु। सम्राट अशोकया शिलालेखं भारत इतिहासय् व बौद्ध धर्मय् गुगु स्पष्टता हयाबिल, उगु हे स्पष्टता झी नेपाः देय् इतिहासय् व बौद्ध धर्मय् झीगु बाहाबही नं हयाब्यूगु खने दु। झीगु बाहाबही बिहारया प्राचीन संस्कृति, रीतिथिति, गुथि व्यवस्थापन आदिया विषयलय् अध्ययन अनुसन्धान याना स्वयेगु खःसा थौंकन्हय् थें पुजाआजाय् जक सीमित मजुसे बौद्ध धर्म, बौद्ध संस्कृति, बौद्ध कला, बौद्ध दर्शनया विषयलय् शिक्षा दीक्षा नं बीगु चलन खने दु। ज्वजलपा। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। जि नस्ला शाक्य। नेपाः देय्‌या स्वनिगलय् दुने यल देशय् थाय् थासय् बौद्ध धर्मयागु संरक्षणया निंतिं थीथी बाहाबहीत स्थापना जुयाच्वंगु खने दु। थन स्थापना जुयाच्वंगु बाहाबहीत मध्ये थःथः हे कथंयागु परम्परा, रीतिथिति व इतिहास खने दु। ज्यू, छिकपिन्सं थुइका हे दी धुंकल जुइ थौंयागु ज्याझ्वःया विषयलय्। थौंयागु ज्याझ्वलय् यलया 15 बाहा मध्ये दकलय् बांलाःगु बाहा कथं नालातःगु बाहा, उकुबाहाया विषयलय् बचाःगु रिपोर्ट न्ह्यब्वये त्यनागु दु, स्वयादिसँ। थ्वया थ्व महाविहारयात स्थानीय जनभाषां उखुबाहा धायेगु चलन जूगु खने दु। करिब लिच्छविकाल राजा जुजुपालय् थुगु शिवदेव जुजु स्थापना यानातःगु थुगु विहार खः। शिवदेव वसपोल चाहिँ नि थुगु रुद्रवर्ण महाविहार प्राङ्गणय् न्हापा थुगु प्राङ्गण चाहिँ नि छगू चाहिँ नि जंगल थाय् खः थ्व। अथें तुं थ्व जंगलय् लिच्छवि जुजु थन चाहिँ नि चाःहिउ वःगु अवस्थाय् थके जूगु टाइमय् थुगु विहारय् छगू रिल्याक्सया लागि चाहिँ नि थन चाहिँ नि च्वना बिज्याःगु दु। बिज्याःबलय् वइ चाहिँ थन मनय् तसकं लय्ताः छु जुल धाःसा, ओहो, थ्व थाय् तसकं पवित्र थाय् खः धकाः धयागु चाहिँ नि शिवदेव जुजुया मनय् वय्काः थन जिं थन छुं नं छगू थ्व विहार, थन छुं नं छगू जिं छगू चाहिँ नि धरहरा छगू दय्केगु धयागु चाहिँ नि मनय् स्वां वल। स्वां वःगु अनुसारं वइ चाहिँ नि मनय् तयेसाथं तुं थन छगू जिं छगू छुं नं छगू याये दःसा जिगु पुण्य प्राप्त जुइ धयागु नं छगू यानाः वइ थन चाहिँ विहार छगू चाहिँ निर्माण यायेगु मनय् तःगु जुल। नामाकरण यायेगु लागि थःगु नां शिवदेव होमकुली श्री रुद्रवर्ण महाविहार धकाः चाहिँ नि वसपोलं चाहिँ नि थःगु नां नामाकरण यानाः थ्व विहार स्थापना यानातःगु। भिक्षुगणत तयेगु नं बिचाः यानाः थन चाहिँ भिक्षुगण, अशोक भिक्षुगणपिं थन चाहिँ तयाः थ्व विहारय् सञ्चालन याःगु जुल। यानागु भिक्षुगणपिनिगु वसपोलपिनिगु चाहिँ नि आदेश अनुसार धर्म रूपं चाहिँ नि मनय् तयाः, ओहो, थन ला अझ नं जि छुं नं छगू याये दःसा अझ नं छगू चाहिँ उइ मनय् तल। तःगु जूगु कारणं जि थन हे थुगु विहारय् जि प्यन्हु जक जूसां नं जि चाहिँ नि भिक्षु जुयाः चूडाकर्म भिक्षु जुइगु धयागु चाहिँ मनय् तयाः थः प्यन्हु चूडाकर्म यानाः थन चाहिँ नि वसपोल चाहिँ नि बिते जुयावंगु थाय् खः। अले पवित्र थाय्। अनं लिपा 400 वर्ष लिपा हानं वसपोलया परिवार रुद्रदेव। उगु रुद्रदेव जुजुं हानं थ्व पुनर्निर्माण यानाबिज्याःगु जुल। वसपोलया नं नां चाहिँ नि थःगु हे रुद्रदेव जुजुं थ्वगु पुनर्निर्माण यानाः हानं थःगु हे नां नामाकरण यायेगु निंतिं यानाः आः थौंगु थ्व विहारया नां खः रुद्रवर्ण महाविहार जूगु धयागु नं चाहिँ नि व थ्व शिलापत्र इतिहासय् च्वनाच्वंगु दु। थ्वगु विहार सम्बन्धी। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु खः यलया उखुबाहाया विषयया रिपोर्ट। आः धाःसा थ्व हे ज्याझ्वलय् पलख दिपाः काये। दिपाः लिपा छिकपिन्सं पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ। उकिं आःयात पलख दिपाः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छिकपिन्त लसकुस दु। आः धाःसा यलया उखुबाहाया विषयलय् पूवंक रिपोर्ट न्ह्यब्वयेत्यनागु दु, स्वयादिसँ। थ्व यल देय्‌यागु आपालं कलाकृतिं भय्‌बियाच्वंगु बाहा उखुबाहा यल लाय्‌कुनं 500 मिटर दक्षिण पूर्व दिशाय् अवस्थित जुयाच्वंगु दु धाःसा थ्व बाहाया कचा बाहाया रूपय् थन लिक्क महाबौद्ध देगः नं पलिस्था जुया थ्व हे तःधिकःम्ह ग्वाःपाः आजुया क्वसं चिधिकःम्ह ग्वाःपाः आजु छम्ह नं बिज्याकातःगु खने दु। वय्कःयात बुद्धपुत्र राहुल भद्र धकाः नालातःगु खने दु। थन ग्वाःपाः आजु राहुल भद्र नापनापं प्रज्ञापारमिता, खच्चेरी, करुणामय व दीपंकर स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु खः यलया उकुबाहाःया विषयलय् रिपोर्ट। आः धाःसा थ्व हे ज्याझ्वलय् पलख दिपाः काये। दिपाः लिपा छिकपिन्सं पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ। उकिं आःयात पलख दिपाः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छिकपिन्त लसकुस दु। आः धाःसा यलया उकुबाहाःया विषयलय् पूवंक रिपोर्ट निवेदन यानागु दु, स्वयादिसँ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं स्वयादिल यलया उकुबाहाःया विषयलय् रिपोर्ट। भलसा दु छिकपिन्सं थौंयागु ज्याझ्वः यय्कादिल जुइ। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ता इलय् व हाकनं प्रसारण शुक्रबार न्हिनसिया 2 ता इलय् व सोमबार सुथसिया 10 ता इलय् नेपाः च्यानलं नं स्वयादी फइ। उगु हे कथं थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं क्वय् खनेदुगु एड्रेसय् स्वापू तयादीत इनाप यासें ज्याझ्वःपाखें बायां वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।